जय भोजपुरी। सब भोजपुरिया श्रोतागण के हम आपके भाई बेटा दोस्त जीजी तिवारी जी प्रणाम करतन। क्या अलवासा करतन कि आप लोग बहुत बढ़िया बानी जात। एक बार फिर से आप लोग के बीच में हाजिर बानी एगो लेके नया सवाल नया विचार जौना वजह से भोजपुरी में एकता आई, भोजपुरी में कुछ अच्छा हो और भोजपुरी के जौन अराजक तत्व बाटे, गंदगी फैलावे वाला चाहे जौन बाटे, वो सब पे कुछ सवाल बाटे और वो लोग के चेतावनी भी बाटे। चलिए सवाल के जवाब बा। आप लोग पिछले कई महीना कई साल चाहे कई जिंदगी मतलब जितना भी पीछे के घटना देख ले हम जौना में अक्सर स्टार जौन बाड़े नु स्टार यूट्यूबर से पीड़ित बाड़े। मतलब कुछ ऐसा यूट्यूबर आ चुकल बाड़े यूट्यूब पे भोजपुरी इंडस्ट्री के अंदर खासकर जे केहू पे कुछ सवाल उठावे से पहले, दोष लगावे से पहले वो चीज के जांच नहीं खन करब, बस खबर सुनत अरे और समझत अरे बाप के राज चल रहा बा, हमार बाप प्रधानमंत्री हवन, हमार बाप राष्ट्रपति हवन, हमारा के केहू का कुछ कर पाई, हम तो यूट्यूब पे मालिक हई, हमारा जितना वीडियो चलता हो चलता तो कुछ वो कर दे। ओ वजह से स्टार जे बाड़े जे काम में अपन बिजी बाड़े कुछ वो डिस्टर्ब हो जाता रहे, वो लोग के पर्सनल चीज पर अटैक हो रहा बा, वो लोग के व्यक्तित्व जो ना कजरा अपन व्यक्तित्व बाटे उनकर आप लोग कभी कभी ऐसा कुछ काम करता लो को लोग के जे देखिए केहू के माई बहन घर परिवार दुख लागेला। एगो लड़की स्टार आप लोग के बीच में बिया, तुहो केहू के बहन केहू के बेटी और केहू के घर के इज्जत होई। एगो लड़का बा तुहो केहू घर के शान होई, केहू के अभिमान होई, केहू के प्यार होई, ओहू केहू घर के इज्जत होई, ओकरो मान सम्मान होई। ओकरा हर एक इंसान के पीछे आप परिवार बा दुनिया में, ये आपके भूले के ना चाहिए। कलाकार से पहले वो एगो इंसान है, हमनी ऐसा आप जैसा आदमी, ओकरा पर कुछ आरोप लगावे से पहले ओकर प्रूफ दिखाई जा। ऐसा ये कुछ ना आप आके बोल दी जा यूट्यूब पे। कारण आप अभी पिछले दिन काले परसों वीडियो आप देखनी जा, जब भी हमारी वीडियो पब्लिश होके अंतरा सिंह जी लाइव आके रो रहल बाड़ी कि उनका पर मतलब अभी शिल्पी राज जी के जो मामला चल रहा बा ए पर कुछ यूट्यूबर द्वारा उनका पे आरोप लगावल जा रहा बा उहे वो कारण बाड़ी। ओकरा पहले पवन सिंह भी आप लोग देखले रही जा, कुछ यूट्यूबर द्वारा बहुत ज्यादा तंग कल गई, उहो लाइव में आके इतना बड़ स्टार होकर आदमी उहो आके यूट्यूब में बात के बतैले, आप लोग के बीच में रखले। ओकरा शिल्पी राज भी कुछ मतलब जो अभी मामला भइल रहे सबूत रहे ना, सबूत तो बाद में आइल, ओकरा पहले हुआ के यही बात पे रोअली। तो ये बहुत गलत बात बा। आप लोग कुछ भी करी जा सबूत के साथ करी जा। हर आदमी के पर्सनल चीज पर अटैक करी ठीक ना होला, ओकरा बारे में कुछ भी कह दिया, केहू केहू से मामला से जुड़ल नहीं है, प्रूफ है नहीं है, अब बाद में आके माफी मांगल ठीक ना। बहुत ऐसा यूट्यूबर यूट्यूब पे ऐसा न्यूज चैनल बा लोग, वो लोग से हाथ जोड़ के विनती बा कि भोजपुरी में इस सब के माहौल ना बनाए जा, बात के बदतंगड़ आप लोग बना देता नहीं जा। आप लोग के फिर माफी मांगे में भी शर्म नहीं किया कि पहले केहू पे भी आरोप लगा देता नहीं जा। गायकी अलग चीज बाटे, लेकिन ओकरा के ई जोड़ देम जाके अब कल अंतरा सिंह हम बात सुनी बड़ा बुरा लागल, ओकरा पहले भी पवन सिंह हम बात सुनले रही बहुत बुरा लागल, शिल्पी राज जी के भी बात सुनले रही बहुत बुरा लागल। वो लोग अलग मैटर बाटे, शिल्पी राज के मैटर का बा ऊपर बाद में आप लोग बात करम, लेकिन ई जौन चीज बाटे केहू पर ऐसे बिना प्रूफ के आरोप लगावल ठीक बात ना। इससे आप पूरा भोजपुरी इंडस्ट्री के खतरा में डाल रहा बानी। आजकल ऐसे ही आप लोग नियम सुनते बानी, जब यूट्यूबर लोग पे कार्रवाई हो रहा बाटे, सरकार भी सख्त हो गई बाटे। तो ऐसे कहीं ना कहीं आप एक आदमी पूरा भोजपुरी पे जे भोजपुरी न्यूज मीडिया से यूट्यूबर बाटे जुड़ल बाटे, वो लोग के खतरा पैदा कर रहा बानी, वो लोग के कैरियर पे, वो लोग के सपना पे, वो लोग के रोजी रोटी पे। आपके ये गलती कई यूट्यूबर के रोजगार छीन सकता, ओकर सपना छीन सकता, जे आज मेहनत कर रहा बा। आप लोग अपन मनमौजी कर लेता नहीं जा, लेकिन ओ वजह से पूरा भोजपुरी न्यूज मीडिया इंडस्ट्री बर्बाद हो रहा बा, बदनाम हो रहा बा। केहू ये ना कहे भजमार ये शब्द निकलत होई, तो आप लोग अब तनी सतर्क होके के जरूरी बाटे। सिर्फ देखी सबके बरोबर ना, सबके या स्वतंत्रता और ओकर सुरक्षा के अपन अधिकार होला, ओकर भी कुछ अपन अधिकार होला, उतने बोली जा जितना उ सह सके। एगो लिमिट होला, एगो सीमा होला। बस यह गुहार बा सब यूट्यूबर भाई लोग जे भी न्यूज मीडिया बनावे वाला बाटे, सब कुछ सपोर्ट करी जा और ये बात के ध्यान दी जा। जे भी आप लोग डालत हैं, जब दुश्मनी हमारा नहीं खे, बस ये बात रहे कहे आइल बानी, विचार करी जा और सब दर्शक भाई लोग से आप लोग महान बानी जा। आप लोग की इंडस्ट्री है खूबसूरत, आप लोग बनावे के बात है, गलत बा गलत कहीं जा निकाली जाऊंगा फटाक दम क्या के नकारी जा, जे सही बगैरह सपोर्ट करी जा। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा।